राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटिया ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक भाई सत्य घटना लेके आई हूँ, तो सुनियो और बताइयो, अपनी राय जरूर दियो भाई। पूरी सुन के ना, के सही लाग्या आपने इसमें, के गलत लाग्या, तो जरूर भाई कमेंट में बताइयो, अपनी राय जरूर दियो। तो जी, या घटना जिसने बताई है, वह बेटी रे चार बाण भाई हैं, भाई छोटे हैं और वह भाई बाण दोनों बड्डी हैं। और उनका बाबू सरकारी नौकरी पर था। माँ बीमार होगी, नु कहती आंटी, म्हारी माँ बीमार होगी, कैंसर होगी माँ के। और वह बेटी ब्याह राखी थी, दोनों भाई छोटे थे। तो उस माँ ने भाई जब भी रोहतक इलाज चाल रहा था उसका, रोहतक लेके जाया करदे, तो मेरा घर आला लेके जाया करदा, घर आला उसका प्रिंसिपल है। तो जब भी ले जांदे, हमें लेके जाया करदे उसने। तो इलाज कराया माँ का, कोनी ठीक होई, तो वा माँ गुजर गई। तो फिर भाई एक भाई चाचा था उसका, उस बेटी का, वो चाचा गुजर रहा था। तो बाबू ने और चाची ने सलाह मिला ली कि हम भाई शादी करांगे। तो उस बेटी का बाबू ने और चाची ने, उसकी माँ मर गई, उसकी घरआली मर गई और चाची का भाई घरआला मर रहा था। तो या बात ना भाइयां ने मंजूर थी उसक्यां ने, हालांकि छोटे थे भाई, और ना उसका घरआला ने मंजूर थी उस बेटी का ने, ना भाई उसने मंजूर थी। तो फिर मन्ने पूछ्या, मखा बेबे, फिर वह दोनों ही राजी थे, अक और भी कोई खुश था उनके रिश्ते में। अक आंटी, चाची के पीर आले तो खुश थे, लेकिन हम भाई, म्हारा परिवार में तो कोई भी खुश नहीं था। हमने मेरे बाबू का भाई उसके गैल्ले होण नहीं दिया, लत्ता उढ़ाण नहीं दिया। तो या लत्ते की रस्म होवे भाई अपना हरियाणा में। तो वा बड्डी थी बेटी, वा सब तै भाई ज़्यादा जिम्मेदारी वा अपनी समझे थी, तो वा अपने बाबू तै नाट गई, अक बाबू लत्ता नहीं ओढ़ लेगा इसका। तो वा क्यों नाट गई? अक आंटी, मैं नू नाट गई, अक उसका चाची का भी चार बालक थे, दो छोरे दो छोरी उसके थे। अक मैं नू नाट गई लत्ता उढ़ाण तै, अक काल ना भाई, या तो भाई अपने उसका करेगी, मेरे भाइयां का अर म्हारा कड़े करे थी, इसका तो सब किमे काबू में हो जाएगा, इसका तो सब किमे हाथ में होवा है। और आदमी भाई इतना तला ऊपर नहीं लिया करदा घर का, लुगाई ने घणा होया करे है। तो उसने यू डर था कि मेरे भाइयां ने अर भाई हमने, म्हारा तो सब किमे खत्म हो जावेगा, जै इसने लत्ता ओढ़ लिया तो। तो इस करके ना उसने भाई वा नाट गई अपने बाबू तै, अक लत्ता नहीं ओढ़ लेगा। तो या बात सुन के ना बाबू का भाई छो हो गया। बाबू ने नु कहा, आंटी, बाबू ने जमा भाई मेरे गैल इसी ओड़ आली करी, जमा मैं इसी बना ली बाबू ने, वो जुकर आँख में कुणक होया करे है। बाबू का तो मैं जमा आँख्या में रड़कन लाग गई। ना बाबू मन्ने भाई बुलावे, ना मन्ने भाई कुछ देवे, ना मेरे सीधे को थळी, सब किमे मेरा बाबू ने भाई खत्म कर दिया। तो सिर्फ भाई हमने तो नुए सोचा था कि मेरे भाइयां ने ठीक नहीं रखेगी मेरी चाची, म्हारा घर छूट जाएगा। तो जिसी माँ होवे भाई, इसा तो खून होण लाग गया। और उसने भाई बेरा होगा कि मेरी चाची कोनी भाई म्हारा पूरा पाड़ सकदी, तो न्यू करके न भाई उस बेटी ने नाटी होगी वा। और जब देखो जिसमें बेटी दोनों ब्याह राखी, बेटे भी भाई 2-4 साल में वह स्याणे हो के ना भाई उनका बहू आ जा रहे, तो बाबू ने किमे जरूरत भी कोन थी इन भाई फांस्या में फंसण की। तो या बाबू की भी भाई हम तो गलत बात माना हाँ। ओड ओड बालक होया पाछे तो उए भाई अपना भक्ति में ध्यान हो जाना चाहिए इंसान का। अक या तो भाई भगवान ने जो कर दी चली गई, लेकिन मेरा बालक सै, मेरी बेटी ब्याह राखी, दामाद सै, बेटे हैं, 2-4 साल में बहू आ जाएगी, चाहिए तो भाई ओड ओड माणसा ने नू। तो इनकी भी भाई बुद्धि फिर जा है, बेरा नहीं कुकर फिर है। तो या तो भाई सबकी अपनी अपनी सोच है। देखो, मैं अपनी सोच बताऊँ और आप अपनी बताइयो भाई, तो जिसने जिसी ठीक लागे। तो फिर नु कह आंटी, हमने भाई बुलावे नहीं मेरा बाबू। तो जब मेरा भाइयां का ब्याह होया, जब हम आए मेरा भाई के ब्याह में, तो भाई के ब्याह में तो आ गए, बाबू भाई कुछ नहीं करे, ना उन बालकां का करे, ना भाइयां का करे। तो हमने अपने भाइयां ते, अपनी भाभी ते भाई इतना सहारा दिया, बहुत ज़्यादा। अक बाबू तो कुछ इनका करदा नहीं, और उसका भाई ठीक था ब्योंत बेटी का। तो नु कह थी, मैं जिसा भी भाई मेरा सूट मेरा घर आला ल्यांदा, मैं मेरी भाभी का भी ल्यांदा, और मेरे भतीजे की भाई ड्रेस भी ल्यांदा, मेरे बालकां की ल्यांदा तो मेरे भतीजे की भी ल्यांदा। तो भाई हमने सारा सब किमे करया अपने भाई भाभियां का, और मेरा भतीजा खातर भाई साइकिल भी ल्याया मेरा घर आला। तो फेर बोल्या, मेरी भाभी सरकारी नौकरी पर लाग गई। सरकारी नौकरी पर लागण तै पहले तो भाई सही रहा करदे जमा राजी राजी, भाई भाभियां नै म्हारी खूब चैना थी मेरी, तो खूब भाई राजी रहा करदे। अर भाभी नै जब सरकारी नौकरी मिल गई तो भाई अर भाभी का भाई घमंड हो गया इस बात का कि इब हमनै जरूरत ए नहीं रही। तो देखो भाई, भाई नै अर भाभी नै एकदम तै जमा तोते की ढाल आँख बदल ली। तो एक बै न्यू कह, आंटी मैं जा रही थी, तो मन्नै न्यू कह दिया, भाई रे मेरा फोन रिचार्ज करा दे। तो भाई फट दे ही नाट गया कि म्हारे धोरै कोनी पीसे। अर मन्नै जबकि इतनी मदद करी भाई की भाई, सारे कामां में, सारी बातां में। और थोड़ी सी बार में फिर भाभी बोली, अक बर्फी ल्या दे। तो भाई नै भाई जिबे ल्या के नै बर्फी दे दी अपनी घरआली तै। देखो, मेरा तो फोन भी रिचार्ज कराण तै नाट गया बेबे का तो, जिस बेबे नै भाई इतनी मदद करी। अर भाई आच्छी भूंडी होई वा अपणे बाबू तै भी, अपणे भाइयां खातर होई वा सिर्फ आच्छी भूंडी अपणे बाबू तै, अक मेरे भाइयां का भाई आड़ै बसेबा नहीं रहवैगा, जब मेरी चाची का लत्ता ओढ़ लिया तो मेरे बाबू नै। तो फेर भाई, भाई भाभियां नै भी न्यू कह 6 महीन्यां में भाई जमा भाभी नै भी भाई, भाई नै भी जमा तोड़म टूट कर ली मेरे गेल्लै। तो उननै भी भाई जमा नौकरी लागदे भाभी कै, उननै भी भाई जमा अपणा आली दिखा दी असली अपणा रूप। तो देखो भाई, इब वा न्यू ए कह, आंटी बताओ मेरा के कसूर है, मन्नै के बुरा करया था? मेरा बाबू तै मैं न्यू नाट गई के लत्ता नहीं ओढ़णा, मैं मेरा बाबू तै भी भूंडी होई, अर भाइयां की मारी होई, अर भाभियां का भाई इतणा करया, भाई का भी करया, लेकिन भाई इब नौकरी होगी उनके धोरै, तो इब उनका घमंड हो गया, बाहणां नै भूल गए। तो न्यू कह, आंटी मैं सब तै भूंडी होगी, भाई भाभियां तै भी भूंडी होगी, बाबू तै भी भूंडी होगी, और जो वा भाई इब उनका तो भाई सारयां का एक्का है, अर मैं जमा एकली छोड़ दी। वा दूसरी बाहण है, वा भी उनके गेल्लै है, अर मैं सिर्फ एकली भाई, ना मेरा आंदे जांदे अर ना मन्नै बुलांदे। अर चाची गेल्लै इब उनका पूरा लाड। जब तो भाई वे भी नाटैं थे, अक हम कोनी ओढ़ण द्यां अपणे बाबू का लत्ता चाची नै, अर इब उनका भाई पूरा लाड हो रह्या चाची गेल्लै। चाची ए तै पूछ के नै भाई सारे काम करै हैं वे, म्हारी कोई पूछ नहीं, मेरी कोई पूछ नहीं। और भाई जो होवै हैं बेटी के आदर मान, जो भाई फर्ज होवै हैं बेटी के, के भाइयां नै भाई घर चुण्या तो चाचा ही की बेटी बुलाई तोता बांधण खातर भी, कोई भाई साधन खरीदै हैं तो स्योळ स्याळ कराण खातर भी चाचा ही की बेटियां नै बुलावै हैं। म्हारी कोई पूछ नहीं करदे वहीं पे। तो चाचा की बेटी आगे रहवै हैं भाई, म्हारी जगह चाचा की बेटी आवै हैं। तो इब आप बताओ भाई, हम कड़ै गलत होए, मैं कड़ै गलत होई? मन्नै तो सिर्फ अपणे भाइयां खातर सोची थी, ना तो मन्नै तो न्यूए था भाई, म्हारा भी आणा जाणा रह जागा। अर या चाची नै लत्ता ओढ़ लिया तो के बेरा भैया के करेगी मेरे भाइयां गेल्लै। तो ज्याएं तै करके मैं नाटी थी, बाबू तै भी भूंडी होई, सब तै भूंडी होई, अर इब मैं भाई एकली छोड़ दी सब नै। तो इस बात का भाई इब आपनै भाई राय देणी है उस तै, आपनै इसमें के सही लाग्या पूरी घटना में अर के गलत लाग्या अर के करणा चाहिए इब उस बेटी नै। वा दुखी है भाई, न्यू कहा करैं परिवार तै भाई कट के तो कोई सुखी नहीं रहंदा। क्यों उसनै तो भाई अपणे भाई भाभियां की भी याद आवै है। बाबू मर लिया, इब साल हारा हो गया। न्यू कहती बाबू नै तो भाई 1 साल हो गया, वो तो गुजर गया। 65 एक साल की उम्र होगी थी उसकी। और इब भाई भाभी हैं ना वह बुलांदे, तो इब बताओ मेरी कड़ै गलती है? तो क्यों कर रहे हो ऐसा, क्यों करया उननै ऐसा? और कोई भी बात नहीं है। तो जो बात थी भाई साची, उसनै सारी बात बताई है। तो या बात तो मन्नै भाई सब तै कह राखी है, जो भी अपणी बात शेयर करो तो जो सच्ची है भाई वा ए बताणी है। हम सच के साथ हाँ। तो बताइयो भाई, आप भी अपणी राय दियो जरूर, अपणे दिमाग तै भाई सोच के नै। इब आप के कहणा चाहो हो उस भाई भाभी नै और के कहणा चाहो हो उस बेटी नै? तो वा दुखी है न्यू है के भाई, भाई भाभी नहीं बुलांदे, जो म्हारे नेक जोग हैं वो चाचा की बेटी लेके जावैं भाई, दुख सब नै आवै है। जब इतणा करया उसनै अपणे बाहण भाइयां का, अपणी भाभी का, भाई वा उन्हें की मारी मरी और इब भाई भाभियां नै भाई धोरै धर दिया, तो बहुत गलत बात है बे। हम तो न्यू ए कहां भाई बहुत गलत करया उसनै, जो भी करया भाई बेटी नै ठीक करया था उसनै भाई, अपणे भाइयां की सोच के करया था। अर ना तो भाई ओड ओड माणसां का के लत्ता ओढ़णा होवै है। और चाची के भी चार बाळक थे, उसके भी चार बाळक थे, अपणे अपण्यां नै पाळो भाई बढ़िया था, तो क्यों उननै भाई यो उठाया अर बेटी नाटगी। तो भाई बेटी वा जमा दुश्मन बना ली बाबू ने। तो बताइयो भाई, आप अपनी राय जरूर दियो। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।